अति दुलारे चोन्हा जोगे अयंग बंग, भई बहिन अरा बेटा बेटी बगारो। इन्ना नाम पवित्र बृहस्पतिवार बअदत। और इन्ना ता उल्ला बहुत कोहाँ उल्ला हिके। ई उल्ला ता रहस्यन अख़आ गे लगे नाम जम्मर ती मुन्द आ पुराना व्यवस्थान नू कालोत। एकसन जे उर्बस बाचस। आलारिन ओरते गुना रअना बढ़िया मल्ली। का आलस गे ओरते गुना रअना कटिस मल फबई। और अन्ती उर्बस ई आलस गे नेकन चज्जियस का नेकन चिच्चस, और ई आलस ने रहचस? बहुत बढ़िया, आदम्स। और ई आदम्स गे अन्ती आस ओन्टा आलिन चिच्चस। आ आली ही नामे रहचा हेवा। एन्नेम अन्ती जेतना भी नाम इसन जोड़ी पाती मंजका रअदत, आ जोड़ी पाती ने कमचकी रई? स्वयं उर्बस। स्वयं उर्बस जोड़ी पातीरिन कमचका रअदस। औंगेम अन्ती ओन्टा आलस गे उर्बस ओन्टा आलिन चज्जियस। अन्नेम अन्ती ओन्टा आली गे उर्बस ओन्टा आलासिन चज्जियस। औंगे इबड़ा दुनो झरिन ने जे चज्जियस आसिन नमा कहियो मल अम्बना रई, कहियो मल मोधरना रई। और अन्ती नम्है ई दुनिया नू एन्दरा हूँ मल्ला। नाम सोचदत नम्है परिवार, एंग्है परिवार। नाम सोचदत एंग्है आली। नाम बअदत एंग्है ख़द्द ख़र्रर। नाम बअदत एंग्है नती नतकोर। नाम बअदत एंग्है पद्दा गंडा। नाम बअदत एंग्है जमीन जायदाद। नाम बअदत एंग्है ख़ल्ल उखड़ी। अगर जम्मा चीजन अन्ती आ उर्बस चिच्चका रअदस, एका उर्बस जे स्तोत्र ग्रंथ अध्याय 24 पद संख्या 1 नू बअदस। स्तोत्र ग्रंथ अध्याय 24 पद संख्या 1 नू। पृथ्वी और जो कुछ उसमें है, संसार और जो कुछ उसमें है, वह सब किसका है? प्रभु का है। स्तोत्र ग्रंथ नू ई दुनिया नू जेतना भी चीज रई, जेतना भी ई संसार नू रई, ई राजी नू रई, चाहे आद आलर हिकनर, चाहे आद जंगली जानवर हिके, चाहे आद खल उखड़ी हिके, चाहे आद मन मास हिके, चाहे घोड़ो गाड़ी हिके, हर चीज नेखा हिके ई दुनिया ता बहुत बढ़िया। नेखा हिके, प्रभुस हिके, प्रभुस हिके। ईद ओर्मा चीज उर्बस हिके। नाम परिवार नू एरदत, ओन्टा आलस तंग्हा आलिन मुरुख एकदम घुस्से घुस्सा लदस, या तो मुरुख भड़आ भड़आ केबदस। जम्मा चीज आ आली नेकन जे भड़आ भड़आ केबदस, आ आलिन नेकन जे घुस्सा लदस, नेकन जे चटकादस, तंग्यो तम्बर हूँ सन्नी ख़द्दारिन मल मेन्नर होले घुमाय चटका चिअनर। इबड़ा जम्मा आलर नेखा हिके, प्रभुसी। ई आली प्रभुसी हिके। ओन्टा आलस हूँ प्रभुसी हिकदस। निंगदई हूँ प्रभुसी हिके, निंगददस हूँ प्रभुसी हिकदस। निंगज्जी हूँ प्रभुसी हिके, निंगज्जोस हूँ प्रभुसी हिकदस। निंग कका ककी गर हूँ प्रभुसी हिकनर। निंग बड़ा बड़ी बगर हूँ प्रभुसी हिकनर। बड़े मम्मी पापा भी प्रभुसी हिकनर। चाचा चाची भी प्रभुसी हिकनर। अज्जो अज्जिर हूँ प्रभुसी हिकनर। नती नतकोर हूँ प्रभुसी हिकनर। जम्मा रीति रीति जो भी दुनिया नू रई, इबड़ा ओर्मा चीज प्रभुसी हिके। जब नाम, जब नीम निंग्हा आलिन चटका लदर, थपड़ादर, भंड भिसर केबदर, ख़द्द ख़र्रारिन लदर, इबड़ा जम्मा नेखा हिकनर इबड़र प्रभुसी। निमा गजे ईर ही जम्मर ही रक्षा नन्ना रई। आर ही ख्याल नन्ना रई। और आ ख्याल नना गे, आ देख रेख नना गे, अन्ती शुरुआत नू उर्बस नेकन चिच्चका चस, आदमसिन चिच्चका चस। ख्याल नना गे, देख रेख नना गे, अन्नेम जिम्मेदारी तंग्यो तम्बर गे रई, जम्मर ती बग्गे तम्बस गे रई। आर ही ख्याल नन्ना ओन्टा तम्बासी कर्तव्य हिके। तम्बासी कर्तव्य हिके। और नाम आगे मेन्दत। जम्मा चीज जेतना भी लेवी ग्रंथ नू अध्याय 25 पद संख्या 23 नू एरदत, जमीन, जायदाद, धन, दौलत, हर चीज प्रभुसी हिके। औंगेम अन्ती इबड़ा परिवार, जम्मा परिवार, नम्है जो परिवार हिके, आ परिवार नेखा हिके, प्रभुसी हिके। लेकिन संभलआना, अदन संभलआ ती उइना, अदी देख रेख नन्ना नेखा हिके, तम्बासी जिम्मेदारी हिके। एड़पा ता तम्बासी जिम्मेदारी हिके। औंगेम आ तम्बस गे कभी टाल मटोल ओक्का मल टालना रई। का टालना इया मल्ला, का एंग्है जिम्मेदारी मल्ली हिके, एन्ने बअना मल्ला। कभी कभी तम्बस तंग्यो मइय्याँ टालदस चिदस। ईद निंग्है जिम्मेदारी हिके, ईद निंग्है काम हिके। मला, जम्मर ती बग्गे जिम्मेदारी तम्बासे रई, परिवार दिन सम्हरअना। जम्मा चीजन सम्हरअदस, लेकिन परिवार दिन अगर पोलदस सम्हरआ, होले जम्मा चौपट हिके, जम्मा चीज चौपट हिके। आस तंग्है दफ्तर समय ती उरखादस, तंग्है दफ्तर ता कामन रीति रीति बहुत सुंदर नन्दस। पद्दा गंडा नू जम्मा आलर आसी वाह वाही बअनर, बहुत अच्छा आलस बअनर, बहुत सहयोग नन्दस बअनर। धर्म करम गजे बहुत आगे रअदस बअनर। तंग्है ड्यूटी नू बहुत ईमानदार पूर्वक नन्दस बअनर। हर क्षेत्र नू आगे रअदस बअनर। केतना तारीफ नन्नर, लेकिन ख़द्दर दिम अख़नर। ई तारीफ ही ख़ोख़ा तम्बासी एन्देर स्थिति रई। जम्मा चीजन गा रीति रीति बहुत सुंदर नन्दस। हर कामन टाइम ऊपर नन्दस। हर आलर गे समय चिदस। ऑफिस नू समय तुरु पहले अंड़सदस और छुट्टी ही बाद गूटी काम नन्दस। लेकिन यदि परिवार गे मल नन्दस, यदि परिवार दिन सम्हरआ पोल्लस, होले जम्मा चीज चौपट हिके। एन्देर गे कि परिवार तिम ओन्टा नेक आलर बननर, ओन्टा परिवार तिम। लगे तो सोचआ, ओन्टा संत पापस एस्ते बरचकादस परिवार ती, कार्डिनल्स एस्ते बरचकादस परिवार ती, आर्च बिशप्स एस्ते बरचकादस परिवार ती, बिशप आलर एस्ते बरचकनर परिवार ती, साहेबरर सिस्टर एस्ते बरनर परिवार ती, टीचर आलर एस्ते बरनर परिवार ती, इंजीनियर बनचकनर एस्ते बरचकनर परिवार ती, कलेक्टर एस्ते बरचकनर परिवार ती, मुख्यमंत्री एस्ते बरचकनर परिवार ती, प्रधानमंत्री एस्ते बरचकनर परिवार ती, राष्ट्रपति एस्ते बरचकनर परिवार ती, डॉक्टर एस्ते बरचकादस परिवार ती। दुलारे अयंग बंग, भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, इबड़ा जम्मा आलर अन्ती एका परिवार दव परिवार हिके, और दव वातावरण हिके, होले अन्ती आलर हूँ दव उरखनर, दव ले बढ़नर, दव ले नेक आल बननर। लेकिन परिवार तिम ओन्टा खूंखार डाकू मन्नर, परिवार तिम ओन्टा चोरहा हूँ मन्नर, परिवार तिम कई आलर बदमाश हूँ मन्नर, लुच्चा लफंगा हूँ मन्नर, और आर बंदीगिरी नू हूँ बंद मन्नर कानर। इबड़र गुस्ते एस्ते बरनर परिवार ती। और एन्नेम परिवार एकासे जे एन तिंकन डॉक्टर, नर्स, इंजीनियर, वकील, एसडीएम, तहसीलदार, एन्नेम एन्नेम अन्ती नेक आलर, नेक आलर परिवार ती बरनर। फादर, सिस्टर, बिशप आलर, संत पापा, कार्डिनल, हर आलर परिवार ती बरनर, सुंदर परिवार ती। दुलारे अयंग बंग भाई बहिन, अरा बेटा बेटी बगारो, एन्नेम अन्ती इन्ना ता उल्ला गे ओन्टा पारिवारिक वातावरण प्रभुस चिआ लगदस। वातावरण नाम बाचकत शुरू नू पवित्र बृहस्पतिवार। ई पवित्र बृहस्पतिवार एन्दरा हिके, ईद ओन्टा पारिवारिक वातावरण हिके। नम्है बाइबल नू चार सुसमाचार रई। ई चारों सुसमाचार नू नाम मेन्दत ई पारिवारिक वातावरण ही विषय नू इन्ना ता उल्ला नू। मत्ती रची सुसमाचार, मार्कुस रची सुसमाचार और लूकस रची सुसमाचार। इबड़ा सुसमाचार अदिन सिनोप्टिक गॉस्पल बअनर इंग्लिश ती, और ईद समकालीन कटी कटी बराबर बेसे इया ओन्टा चीज ही जिक्र नंजकनर। और इबड़ा तीनियों सुसमाचार नू उर्बा येसु ख्रिस्तासी एन्दरन तिंगी, आसी एन्दरन तिंगी, आसी असमा अदिन टुटकअना और चेलर गे चिअना। इदन इबड़ा तीनों सुसमाचार तिंगी। योहन रची सुसमाचार दिन अम्बरकी, मत्ती रची सुसमाचार, मार्कुस रची सुसमाचार और लूकस रची सुसमाचार। इबड़ा तीनियों सुसमाचार येसु ख्रिस्तासी चेलर संगे पारिवारिक वातावरण नू ईर ही उर्बा येसु ख्रिस्तास ईरिन तेंगदस, असमन होअदस और टुटकअदस तहाँ बअदस, नीम इदन मोख़ा, ईद एंग्है मेद तली। अन्नेम अन्ती सड़सी नू आस दाखरस अदिन होअदस तहाँ बअदस। इबड़ा दुनो चीज तिनियों सुसमाचार नू तेंगतारकी केरकी रई। औंगेम अन्ती इन्ना ता उल्ला नू नाम मनन और चिंतन नन्दत तीन चीज नू। पहला, येसु ख्रिस्तासी दुख भोग, दुख झेलना। दूसरा, येसु ख्रिस्तासी खेअना। और तीसरा, येसु ख्रिस्तासी उजा चोअना। इबड़ा तीनियों चीज ई असमा और दाखरस नू प्रभु येसु ख्रिस्तास तंग्है परिवार नू, तंग्है चेलर संगे, इबड़ा चेलर दिम तंग्है परिवार रहचर और ईरिन समझादस, ईरिन तेंगदस, ईरिन डहरे एदआलदस। ईरिन पहले ता जो मन्ना रई भविष्य नू, जो बरना रई, येसु ख्रिस्तासी दुख भोग, मृत्यु और पुनरुत्थान, इबड़ा तीनियों चीजन अन्ती इया समाहित, समायोजन, इय्यम आस मिलाबअर की आ चीजन आस तेंगा चाहालदस। और ओन्टा सुसमाचार बचकी रई, योहन रची सुसमाचार। ई सुसमाचार इन्ना दूसरा भाग नू नाम कादत। पहला भाग गा असमन आस टुकड़ा नन्दस। दूसरा भाग हिके इन्ना ता उल्ला नू मनन और चिंतन नन्दत नाम आद हिके खेड्डे नोड़ना। येसुस तंग्है चेलर ही खेड्डेन आस नोड़दस। ई चीज अन्ती नमा गे जे आ योहन रचित सुसमाचार नू ख़क्खरई। इसन येसुस तंग्है चोन्हान आस तंग्है चेलर संगे एददस। और तान गमछन लपटादस, तहाँ चेलर ही खेड्डेन नोड़दस। ईद ओन्टा प्रतीकात्मक, ईद तिंगी कि नमा मनन और चिंतन एकसन नन्ना रई, उर्बा येसु ख्रिस्तासी इया तिंगी नमन आद आसी कुन्दुरनान, आसी दुख झेलनान, आसी क्रूस नू खेअनान, और आसी अन्ती क्रूस ती केचका ख़ोख़ा उज्जा चिअनान। ई चार चीजन खेड्डे नोड़ना नमन तिंगी। चार चीज याद ननके। चार चीज, जब नाम खेड्डे नोड़दत, जब नमन पाही कादत होले नम्है उराँव, कुँड़ुख़, आदिवासी आलत नाम पाही कादत, नेखअम एड़पा होले अयंग आलर तुरंत काँच ही थरिया ओन्दरनर और खेड्डे नोड़ा गे ओक्कनर। ई खेड्डे नोड़ना उर्बा यीशु ख्रिस्तासी तंग्है चेलर गे आसी चार चीजन ईरिन तिंगिया। पहला चीज, यीशु ख्रिस्तासी ई दुनिया नू बरना। दूसरा चीज, यीशु ख्रिस्तासी दुख झेलना। तीसरा चीज, यीशु ख्रिस्तासी खेअना। और चौथा चीज, यीशु ख्रिस्तासी उज्जा चिओना। नाम लगे तो अक्कुन यूहन्ना रचित सुसमाचार नू एकासे पूरा पास्का ही रहस्य ई खेड्डे नोड़ना, यीशुसी खेड्डे नोड़ना तंग्है चेलर गे, चेलर ही इया एकासे हर चीज यीशु ख्रिस्तासी कुन्दुरना, आसी दुख झेलना, आसी खेअना और आसी उज्जा चिओना। इबड़ा चारियो चीज ही संत यूहन्ना रची सुसमाचार नू अध्याय 13 पद संख्या 3 ती नाम पढ़ओत होले नाम इया अख़ओत कि इन्ना ता उल्ला नू यूहन्ना रचित सुसमाचार नू नमा एन्दरा संदेश ख़क्खरई, का नाम नमा गे एन्दरा चीजन अख़ना रई। ऐसा जानते थे कि पिता ने मेरे हाथों में सब कुछ दे दिया है। मैं ईश्वर के यहाँ से आया हूँ और ईश्वर के पास जा रहा हूँ। मैं ईश्वर के पास से आया हूँ। ईद नमन तिंगी कि आस मेर्ख़ा ता सुखन अम्बियस और ई दुनिया नू बरचस। सीधा सीधा बओत होले आस ई दुनिया नू लेले बोलो मंजस तहाँ कुन्दुरस। आगे नाम एरोत, उन्होंने भोजन पर से उठकर अपने कपड़े उतारे और कमर में अंगोछा बाँध लिया। उन्होंने भोजन पर से उठकर अपने कपड़े उतारे। इया भोजन पर से उठकर, इदही मतलब हिके कि आ स्वर्ग ता सुखन आस अम्बियस तहाँ ई दुनिया नू बरचस और ई दुनिया ता आलारिन, मनवा जातरिन आस स्वीकार नंजस। नाम आलत एकासे पाप ती लिंड्रका रहचकत, अन्नेम नमन आस स्वीकार नंजस। नमन मल डेब्बा ख़ाड़चस, का नमन तीना मल ख़ाड़चस, का पापी मल बाचस। आस नाम एकासे रहचकत, अन्नेम अन्ती आस नमन स्वीकार नंजस। तब वे परात में पानी भरकर अपने शिष्यों के पैर धोने और कमर में बाँधे अंगोछे से उन्हें पोंछने लगे। परात में पानी भरकर, ईद नमन बहुत बग्गे अर्थ तिंगी, लेकिन नाम ओन्टा अर्थ इया ती बहुत बग्गे ती हूँ ओंगदत, ईद नमन बपतिस्मा अदिन याद दिलाबई। बपतिस्मा अदिन याद दिलाबई। दूसरा चीज नमन याद दिलाबई कि नाम एन्देर एन्देर जिम्मेदारी ती नाम हेरका रअदत, बंधारका रअदत, आ जिम्मेदारी नमन इसन तेंगी और इसन ओन्टा शुद्धिकरण ही रूप नू आ परात ता अम्मु अदिन अन्ती आस ओन्दरदस। लगे यूहन्ना रहचकी सुसमाचार अध्याय 13 पद संख्या 12 नू नाम एरोत। उनके पैर धोने के बाद वे अपने कपड़े पहनकर फिर बैठ गए और उन्होंने मेनके, उनके पैर धोने के बाद वे अपने कपड़े पहनकर फिर बैठ गए। ईद अन्ती उर्बा यीशु ख्रिस्तासी नाम एकासे बाचकत परात ता अम्मु आसी क्रूस नू ठोकना ही इंगित नंजा, आसी खेअना ही इंगित नंजा, और इसन आस पुनः आर ही खेड्डेन नोड़दस और ओक्कदस कादस। ईद ओन्टा नेक कामन दर्शई। ओन्टा विनम्र, निस्वार्थ नौकर बेसे, ओन्टा मालिक आलर बेसे मला, लेकिन ओन्टा चपरासी आलर बेसे तान इसन तंग्है चेलार ही खेड्डे नोड़दस। अदी मतलब हिके क्रूस मरन अदिन आस स्वीकार नंजस। स्वीकार नंजस और स्वीकार ननर की आस पुनः तंग्है किचरिन अत्तियस और उक्कियस। अदी मतलब उजा चोअनन। पुनः किचरिन अत्तियस और उक्कियस आद आसी उज्जा चोअनन इंगित ननी। चार चीजन नाम ईरकत अक्कुन। आसी कुन्दुरना, दुख भोगना, खेअना और उज्जा चोअनन। ई अन्ती यूहन्ना रहचकी सुसमाचार नमन तिंगी। और आगे नाम पढ़ओत होले, और उनसे बोले, क्या तुम लोग समझते हो कि मैंने तुम्हारे साथ क्या किया है? ईद अक्कुन नमा ओर्मर गे इन्ना ता उल्ला नू सोचआ गे विवश ननी। नमन सोचआ गे निमंत्रण चिई। एन बग्गे निमन परेशान मल ननोन, एन्ने मेनर की कि एका एड़पा नू संध्या बिनती मनी, एका एड़पा नू जम्मर ओंघोल लेका मंडी ओन्दत, नाम एड़पा नू एरदत, तम्बस अलग मोबाइल होअर की कोंड़ा तरा, तंग्यो अलग मोबाइल होअर की मंडी खटआली, तंगदा बगर अलग मोबाइल होअर की बगान नू टहला रअनर, अपन अपन नू व्यस्त रअनर, मंडी एका बारी खटरा केरा, तंग्यो तम्बर एका बारी ओंडर, का ख़द्दर एका बारी ओंडर, अदन निमन बग्गे परेशान एन मल नना चाहतन। और इदन सोचअर की हूँ परेशान अमा मना कि नेखा नेखा गुया संघेम मंडी अमख़ी मनी, संघेम संध्या वंदना मनी, का परिवार नू एन शुरू नू बअलकन एकता, मेल मिलाप, परिवार गजे ने जिम्मेदार हिकदत, का परिवार अदिन एरना खोजना नेखा जिम्मेदारी हिके, का परिवार तिम एका एका बेसे आल उरखनर, अदारिम उर्बस इन्ना बअलदस, एन्देर नीम अख़दर, एन्देर नीम अख़दर कि निम्हा संगे एन एन्देर नंजकन। एन्देर नीम अख़दर। इदही प्रति उत्तर नमा हर यूखरिस्तीय बलिदान, मिस्सा बलिदान नमा इदही उत्तर तिंगी। इदही उत्तर तिंगी कि नमा गे एकासे उज्जना बिज्जना रई, कि नमा गे एकासे यीशुस ही ख़ोख़ा एकना रई, कि एन्दरा एन्दरा चीज नम्है हिके, कि एन्दरा चीज यीशुस ही हिके, कि एन्दरन नाम यीशुस गे अरगअदत, का एन्दरन नमा यीशुस गे चिअना रई। नमा एकासे यीशुस ही अगर नाम चेलत हिकदत, यीशुस ही पदचिन्ह नू एकदत, यदि नाम ख्रिस्तीय आलत हिकदत, होले नमा एन्दर नन्ना रई। हर हमेशा बलिदान नमन ई चीजनिम तिंगी कि क्या तुम जानते हो, क्या तुम समझते हो कि मैंने तुम्हारे साथ क्या किया है? दुलारे अयंग बंग, भाई बहिन अरा बेटा बेटी बगारो, इन्ना ता उल्ला पुण्य बृहस्पतिवार उल्ला हिके। और ई पुण्य बृहस्पतिवार उल्ला नू एकासे जे एन चारियो सुसमाचार तन, विशेष करके तीन सुसमाचार एकासे तिंगिया, एकासे इया मनन चिंतन नना गे नमन निमंत्रण चिई, और योहान रची सुसमाचार एकासे नमन निमंत्रण चिई। इबड़ा जम्मा चीजन एन तिंकन लगे इबड़न और ओंघोन अन्ती सोचअर की, मनन और चिंतन ननर की, और ओंघोन मेनर की, नाम नम्है जिया नू सोचओत कि उर्बस नमा ओर्मर ती इन्ना मेनालदस, क्या तुम जानते हो फलना, फलनी, क्या तुम समझते हो, क्या तुम जानते हो कि मैंने तुम्हारे साथ क्या किया है? आ समय नू उर्बस यीशुस तंग्है चेलारिन बाचस, आलारिन बाचस, इन्ना नमा प्रत्येक आलारिन बालदस। लगे ईद नमा प्रत्येक आलर ही जिम्मेदारी हिके शुरू ती अंत गूटी। एकासे एन तिंकन अदन मनन और चिंतन ननोत और नाम अपन ती आसी इदी उत्तर चिआ गे कोशिश ननोत। आ उर्बस दिम नमा ओर्मर गे मल मुंजुरना सुखेन चिअदस नेकअन। आमीन। पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर आमीन।